सांडसो ना तुका हरमोनीस तुका करीताना तरी अनातूनय म्हाका आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां हो संवसार तुका सांडी तरी हांव सांडसो ना तुका हरमोनीस तुका करीताना तरी अनातूनय म्हाका सांडीतकी एक आवय नेण्ट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना सांडीतकी एक आवय नेण्ट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना हो संवसार तुका सांडी तरी हांव सांडसो ना तुका हरमोनीस तुका करीताना तरी अनातूनय म्हाका कष्टाच्या पशवा मरेपात सगळ्या संसाराची काकुत्तर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशवा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत्तर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशवा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत्तर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशवा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत्तर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशवा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत्तर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आणारा आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आणारा आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आणारा आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर जिजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिपत आमची आणि सगळ्या
संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बाप्पा तुका भेटेता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुम्याणी सडोंतराची सुप्रिस्ताची उरणी लगत आत्म आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परीक्षणापासून येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बाप्पा आमका भेटेता तुझ्या ते मगाच्या पुताची आमच्या सुम्याणी सडोंतराची सुप्रिस्ताची उडाणी रगत आत्म आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परीक्षणापासून येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर पद आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये ता भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बाप्पा तुका भेटेता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुम्याणी सडोंतराची सुप्रिस्ताची उडाणी रगत आत्म आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परीक्षणापासून येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरे पाप आमची आणि सगळ्या
सगळ्या संसाराची कापूत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची कापूत कर तुझे ससी देवा तुझे ससी कुसार कोणी मागा ओढतो लागी गायान मुझे तुका तुझे ससी देवा तुझे ससी देवा तुझे ससी पोयना तरी आस्था विशेव कान घेऊन सूर्य तरी देवता मोजेर कान घेण स्वप्नान घुसतो माका तुझी ससी देवा तुझे ससी देवा तुझे ससी जना हाव आसा येक्रास स्वाता मुंत सगारास वोडासून संतोषासो तो गाव ना पिडा त्या गावात ना मोरण ना गाय आगान
वैरिदै सरासतेली आकाती सर मिळतेली जाम सोडा आमची तै वेगळा सर जिये दिल्या आम्ही सस्नादै जिये दिल्या आम्ही सस्नादै जिये दिल्या संता देवास पतितरा बापा सजानी पृथ्वीच्या रचणारा काणी जसुदिस्ता तजायत्या सुता तमच्या सुन्यांच पवित्रज्ञामृती गती समोनो अकबर मिलितान सन्मानो पांस लटकाताने कसुस्ते कथापसादलो तो मेलोनी कथानी केविलो तो मेलानी देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो बदलून जिवांतलो सदा सडलो सवित्रा लोकाच्या उजव्या तेदान जिव्यानी मेल्यांची मुसरी करूयतलो सत्वा पवित्रज्ञा कतलोनी पैसने तत्सोयता पत्याचे पुराने पुढे जीवन ससनाचे जीवित आमेन आमचे बापा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कायम तुझी खुशी सगार कथा तसे संसारांचा आमचं दिसपडतो राज जमकादी आणि आम्ही आमचे सगळेला मुक्षिता तसे आमचे पत्का बघोस आणि आमका ताळण्यात पडून देऊ नका पण वाईटातले आमका मान मरिय कृपेन बदले सुमी तुझे स्नता श्री अमिता दुसदेव आणि सदवे पाळजे बसचे जेज भगवंती मरिये देवाची मे आम्हा पापिया करते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला मान मरिय कृपेन बदले सुमी तुझे स्नता श्री अमिता दुसदेव आणि सदवे पाळजे बसचे जेज भगवंती मरिये देवाची मे आम्हा पापिया करते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन मान मरिय कृपेन बदले सुमी तुझे स्नता श्री अमिता दुसदेव आणि सदवे पाळजे बसचे जेज भगवंती मरिये देवाची मे आम्हा पापिया करते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन बापा गणिपुता गणि पवित्रात्म्या सदेत सदा आणि सदा सर्वदा आमेन स्वरसो मिस्ते पहिलो मिस्ते जेजो जोदान स्नान घेता आमच्या बाप्पा सर्वींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राजम कायम तुझी कुशी सरदार सता तशी संसारांचा आमचो देश पडतो ग्रासा संकारी आणि आमचे सुटेल्या मुशिता तशी आमची पत्ता उगस नियमका तांडे पुढो दिनाका पूर्वयंडे आमका निवार मान मरे परपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबे तेथून सदैव आणि सदैवीन फळ तुझे कुशीचे जेस भगवंती मुलिये देवाचे मयम पाप्या गाते प्रतिकाराता नियमच्या मनाच्याकडे आमेन मान मरे परपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबे तेथून सदैव आणि सदैवीन फळ तुझे कुशीचे जेस भगवंती मुलिये देवाचे मयम पाप्या गाते प्रतिकाराता नियमच्या मनाच्याकडे आमेन मान मरे परपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबे तेथून सदैव आणि सदैवीन फळ तुझे कुशीचे जेस भगवंती मुलिये देवाचे मयम पाप्या गाते प्रतिकाराता नियमच्या मनाच्याकडे आमेन मान मरे परपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबे तेथून सदैव आणि सदैवीन फळ तुझे कुशीचे जेस भगवंती मुलिये देवाचे मयम पाप्या गाते प्रतिकाराता नियमच्या मनाच्याकडे आमेन मान मरे परपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबे तेथून सदैव आणि सदैवीन फळ तुझे कुशीचे जेस भगवंती मुलिये देवाचे मयम पाप्या गाते प्रतिकाराता नियमच्या मनाच्याकडे आमेन
नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियांवितेतून सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेसु भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियांवितेतून सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेसु भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियांवितेतून सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेसु भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियांवितेतून सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेसु भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियांवितेतून सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेसु भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन महिमा बाप्पा कने पुता कने पवित्र आत्म्या जसे आधी तसे आता आणि सदा सर्वदा आमेन ये मोजा जेसु ताची पाका ताकावोशी येवडाच्या उजातले ताकाणी वार सौमेस्तज्ञा सर्गन तुझे का कोटीचे अनेक आसल्या सरकार बनबाय ससना सविशेष सर्वेस पोरादा काला गोय आणि निरंतर प्रकाश ताचेर पांगय ससना सविशेष सर्वेस पोरादा काला गोय आणि निरंतर प्रकाश ताचेर पांगय दुसरं मिस्टर जेजो काना सरंता लग्नात आपली महिमा प्रगटता तुझे बाप्पा तुझे तुझे नाव तुझे जाऊन जेरा तुझ कायम तुझी गोष्टी सगळ्या प्रगटा तुझे आमचं देश पडतो ग्रासा संगादी आणि आम्ही आमचे सुटेल्या आयुष्यता तसे आमचे करता मुगस आणि आमका जाणणे पडून देऊ नका वाईट आणणे आमका आणि वाद तुमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्कॅमी तॅक्टस देवन सिद्धी पॉल तुझे गोष्टी जेजो भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन तुमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्कॅमी तॅक्टस देवन सिद्धी पॉल जेजो भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन भगवंती मुलीय देवाचे महिमा पापिया गाती प्रतिकार आता आणि आमच्या मनाच्या कडे आमेन जसे आधी तसे आता आणि सदा सर्वदा आमेन ये मोजा जेसु ताके
सज्जिते राज परगडतानी पक्की जिनी बुदलो देता am pagpapasaginta tijena powisam tijirasun koyam tijidusi sarga datta tishisam taranzam am sodis parto gras azam kadi hanyam ke sulega mushitam tashyam ke patkam bos hanyam ka tarne pudom divnaka purvai tarnayam kanivar nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin nama mereka kumule samiti sangata sriamiti tumstiu anishadei podi kuschejizo bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin may mawapag anbutani pawitratmya Sasyadi Satani Sada Sarvada Amin Imojan Jesu Tajikata Takaboshi Yemkara Chaujale Takanibar Some Satmya Am sodis parto grasa samkadi anyam ke suneya mushitam tashyam ke patkam gos anyam ka tarne podom divnaka kumai tarnayam kanivar bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin bagaimana dia terjadi membakar ladina dikara tanyam jaman chakri amin
आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज जावका येवन तुझी कशी सरकार जाता तशीच संसारांत नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझ्या संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो नमन मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव पोळ तुझ्या कुशी सोजेजो महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आमेन.
नमस्ते माये नमनस्या देवा पुण्यतडी नमस्कार कामे नमस्ता अन्या कुशे शिवेचे कर्ता यात्रा मनस्ता हस्ता सुदा अनुदान करता नोर्नो के शिकाये के कपड़े जोड़े अंत्य वैकुंठी अन्या प्रदेशा उपरांत या सुके सदेवे पॉल के सोकम करते तेरे अड़िए मुगाड़िए तुलोबियम पॉल मरिए भगवंती देवते में हम बसवन बिनाती कर
मोसो समताना देव म्हाका आपयताना राव जेजू तूं म्हजे संगी आयक म्हाका राख म्हाका सोड केदींच घाली नाका हात धरून व्हर म्हाका तुजे घरी हात म्हजो घर तूं धर थंय रावन तूं म्हाका भर अस्कत हांव पातकी हांव खंय वचूं ना म्हाका कोण दुसरो तूं सोम्या म्हजो आसरो सोड तुका सांग सोम्या कोणाक धरूं When my way groweth drear, precious Lord, linger near. When my light is almost gone, hear my cry, hear my call, hold my hand lest I fall. Take my hand, precious Lord, lead me on. Precious Lord, take my hand, lead me on, let me stand. I am tired, I'm weak, I'm worn. Through the storm, through the night, lead me on to the light. Take my hand, precious Lord, lead me on. भगवंता देवा ए भगवंता प्रभुता ए भगवंता हमारा हमसे सगळ्या सुंदरतेका पत्कर ए भगवंता देवा ए भगवंता प्रभुता ए भगवंता हमारा हमसे सगळ्या सुंदरतेका पत्कर ए भगवंता देवा ए भगवंता प्रभुता ए भगवंता हमारा हमसे सगळ्या सुंदरतेका पत्कर कष्टात केल्यानो येया वसगोटेल्यानो येया Sa
भाव बहिणीनो, आमचा भाऊ जोसेफ आज सगळीच्या वाटेर गेला देखून ताका आमी ताची पयन बरें जावं आनी पात खावंक बसो आनी आसलें सस्तें जिवीत ताका मेळों मागोव म्हूण आमी हांगासर आयल्या खंडीत जावन ताणें सगळीच्या राजाची खुशी दिश्ट दवरली आनी त्या दिश्टीन तो ताचे पयन फुडें सरलो आसता ताची काकोतीच्या गांवांत मागीर आनी हांगासर ताजी भुरगीं आसा भुरगीं आसा तांकां समेस्त पुजावणी आमी मागया तरी एक वीज पडोवन कुसल्या शिवाय न हाजी उपजाना आमची खोर मातयेक गेल्या शिवाय सगळेच्या राजाक आमी उठाना जुलायच्या दिसा हे आमी एक मरण म्हणलें सगळीच्या राजा वाट म्हणल्या फुडें आसतून आमी सगळीच्या बापाक आमच्या भावा समर्पिया Sărășpăr तुमचे सोबे असो प्रार्थया सरेस्परा काकुळतीन आमची मागणी आयकून घे तुझ्या साखरा जोसेफाच्या आत्म्याक ह्या संवसारांतलो बाईश्वरा फरमायलय ताका सगळींच्या सुखा पावय आमच्या भक्तां सांगातीक कष्ट दिला बसत विशेषतः दुखी आसता बसत दैपती दुख्या बसत मागया त्या मोगाची मनशा बसत मागया प्रार्थया प्रभुतीय बापा स्वर्गजोडीच्या देवा तू सासनी मोगान आमची जतन करताय आणि मरणाचो काळोख जिविता उजवाडान बदलताय दुखान सुस्कारतेल्या तुझ्या साखरान साखरींचे तुझी दिश्ट घाल म्हणून कालते बडी प्रार्थिता सुरेशपरा जा तू आमचो आसरो आणि बोड आणि या दुखाच्या काळोखा आणि वेळा पातावन तुझ्या मुखामळाच्या उजवाडाक आणि शांतीक आमकां उबार या पुतान आमच्या सुम्यात आपण मरण आमच्या मरणाचो नाश केलो आणि पुनर्जीवन जावन नवे जिवीत आमकां दिलें आमी ताचे शी दावा शिखर नेविनाशी जिवीत आमच्या दोळ्यांतली दुखां पुसवे दिली थंय आमच्या भावा भयणीकडे आमकां एकवटाय क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं सस्ना सोबेशे आनी निरंतर प्रकाश ताजे पांगय सस्ना सोबेशे
सदुत्रा जीविताची देखुना तुका आमी तरी आमी तुझो करता ओळे ना तुका केदारी आमी मागेता तुझे तीन वरवस्ता बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. कृपा देवा समोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे असो. तुमचे सवे आसो. मगाच्या भाव बिनीनो जोसेफ डिसोजा 83 वर्सां संवसारांत ताका देवान आवक दिल्लें आनी हरी एक आमचे मोर न्हू आमकां उडासा काडटा सुमयान आमकां दिल्ले ते दीस आमी मेजोवंक आनी आमी सडी 17 आमी आमच्या जिवितांत फुडें सरोंक. आज आमचो भाव ताणें आशिल्ल्या ससन्या जिविताक म्हणून पयन करून गेला आसता ताज्या आत्म्या वसत मागया ताजी पातकां बोगसून जेजूच्या वेंगेन ताणें ससनाक निरंतर विशय घेवंक ताज्या वसत आमी मागया. तशेंच ताजी पत्नीन सेवरीन आनी तशेंच भुरगीं मेलवीन प्रविता आनी रेखा तशेंच ताजे भाव आनी भयणी कोण आसा तांकां समेस्तांक जेजू बुजावन लाभोवन दी आनी तांकां सडीत गटाय दूख सोसून दिवं दी म्हणून आमी मागया. ह्या मिसान फावतेर भाग्य घेवच्या खातीर आमच्या पातकांचे आमी दूख धरया. हांव पातकी सपयता देवा आनी तुमकां भाव भयणो उजवणे अवसर आसता मनांत चिंतून कोणा अवसर वायट आनी बरें सोडून हांवें जायतली पातकां केल्या. मोसो अपराध मोसो अपराध मोसो व्हड अपराध ह्या सगळ्या देवतांक भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सरस्वताक विनंती करात प्रार्थना मागता. सर्वपदी दादयो आमची काकुळट करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससन्या जिविता पावो. आमेन. आमार देवा आमच्या बापा आमची मागणी दुलो बायन आयकून घे. जो पूत मेल्ल्यान पुनः जिवन जालो म्हणून आमी तीर भावार्थां सात म्हणटा ताच्या पुनः जिवानपणान जोसेफ आमच्या बाबाक वांटो दी आनी आमचोय भरवोसो अदीक तीर कर. आमच्या सुम्याच्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे स्वयं पवित्र आत्म्याच्या एकपणान जी येताना वर्सलयता ससनाच्या ससना. धर्मदूताच्या कृत्या पुस्तकांतले वाचप. तवळ पेद्रोन उलोवंक सुरू केले. देव पक्षपाती न्ही म्हूण आतां म्हाका स्पश्ट जाले. जो कोण देवाक भिवून चलता आनी सारकें तें करता तो खंयच्याय वंशाचो जाल्यारय देवाक मानवाता. सगळ्या मनशा कुळाचो स्वामी म्हणटेल्या जेजू क्रिस्त मारिफात शांती लाभता म्हणली सुवार्ता देवान कशे इस्रायलेच्या भुरग्यांक परगट केली ते तुमी जाणात. जुवावन स्थान परगटले त्या उपरांत
गलिलियान सुरू जावन अख्ख्या जुदेयान कितें घडले ते तुमकांच कळीत आसा. देवान कशें नजरेच्या जेजूक पवित्र आत्म्यान आनी पदवेन मागलो ह्या विशांती तुमी आयकला. तो सगळ्यांनी बरें करीत आनी देवसाराचे पदवेकाल आसलेल्यांक बरें करीत गेलो, कित्याक देव ताचे सांगाता आसलो. जुदेवाच्या गांवांत आनी जेरुसलेमांत ताणें केल्ल्या सर्वांची आमीच साक्षी. एक कुर्सार उमकळोवन ताका ताणें जिवीशी मारलो, पूण तिसऱ्या दिसा देवान ताका जिवांत उठयलो आनी तो दिश्टी पडोवंक निर्मेले. सकट लोकांन न्हय, पूण देवान पयलेच नेमलेल्या साक्षीदारांनी म्हणजे आमी मात ताका पळयलो. देवान ताका मेल्ल्यांतलो जिवांत उठयल्या उपरांत आमी ताचे सांगाता जेवल्या आनी पियेल्या. आतां देवान ताका जिव्याचो आनी मेल्ल्याचो नितीकर नेमला म्हूण लोकांक परगट करूंक आनी त्या विशयान साक्ष दिवंक जेजून आमकां ताकीद दिल्या. ताका सतमंतेल्या सुमेस्तांक ताच्या नांवा मारिफात पदकांचे बक्षाने मेळटा म्हूण समेस प्रवाती रुजवात दितात. देवाचे उतार हे. देवाचे उडका. Serves por hermoso suar, dos mozo taro. Servis por mozo suar, dos mozo taro. Serves por hermoso suar, dos mozo taro. कोणा खावे बेवसाय सर्वेस परेस मोच्या जिविताचो आधार. कोणा खावे कापूंक जाय Servis por mozo suar, dos mozo taro. एक उपकार सर्वेस परा लागी हांवें मागला, आतां तेच मोची आशा. सगळ्या मोच्या जिवितान सर्वेस पराचे घरी हांवें भेडार करूं. सर्वेस पराचे सुवादीकपण साकोन ताच्या मंदिरान ताची खुशी हांवें समजून घे. Servis por mozo suar, dos mozo taro. सर्वेस परा तुका उलो मारता म्हाका आयक. मुझी दया कर म्हाका साथ दी. तुझे सत्रे मुखार हांव येता. तुझे मुख मोर मुझे तावन लिपयनाका. Servis por mozo suar, dos mozo taro. Servis por mozo suar, dos mozo taro. Alleluia.
सर्गानी प्रितुमेच्या दुनिया तुझी स्तुती करता कित्याक रसाचे गुण लाळा तुवे ओगळल्या हालेलुया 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 सरेश पर तुमचे सवे असो तुमचे सवे आसो प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सोम्या त्यावेळी जेजून लोकांक म्हळे बापान म्हजे अधीन केल्ले सगळे म्हजे अशी येतले आनी म्हजे अशी येतल्याक हांव केदींच पयस करीसो ना कित्याक हांव सगळीं हांव देंवून आयलां म्हजी खुशी करूंक न्हय मगार म्हाका धाडलेल्याची खुशी करूंक म्हाका धाडलेल्याची खुशी ही ताणें म्हजे अधीन दिल्ल्यांतल्या एकल्याक सयत हांवें वगडायनाये बगार निमाणे दिसा तांकां हांवें जिवांत उठयचय म्हूण पुता देखतेल्या आनी सतमोनतेल्या प्रती एकल्याक सस्नीक जिवीत मेळा जाय हीच म्हज्या बापाची खुशी हांवूय तांकां निमाणे दिसा जिवांत उठयतलो जेजू क्रिस्ताचें शुभ वर्तमान वाकाणी तुका क्रिस्ता क्रिस्ता ते मोगाच्या भावा भयणीनो पयले वार म्हजी अडी एकली सार लागली फादर कोणगी पंगडाचे आयिल्ले दुसऱ्या पंगडाचे येवन म्हणाले तुमकां सालवा सावना तुमी मेल्यार निट्टी आमकां कोंडागत कोणें सांगलें कोणें एकल्यान तूं घालें बायबल आसूं की खालें पेंते वचतलें खालें की आमकां परतो परतो सांगता सालवा सावना म्हणून ताका वांजेल वाचूंक सांग म्हळें कितें वांजेल जेजून सांगली उतरां जेजूक सतमन जाल्यार प्रती एकल्याक सस्नीक जिवीत मेळटलें आनी हांव ताका निमाणे दिसा जिवांत उठयतलो म्हणून जेजूनूच सांगलें उतरां आमी सगळीं ताका पातयेवचीं मनशां जेजूक पातयेवचीं मनशां जेजूक पातयेवन कोण आसात तां सगळ्यांक सस्तें जिवीत मेळटलें निमाणे दिसा तस्सो जेजू जिवांत उठयतलो तेत जेजून आमकां सगळ्यांक तें सस्तें जिवीत मेळा जाय म्हणून ताणें कुर्सार आपलो प्राण देवाक समर्पिलो आनी तिसरे दिसा जैते वोन जावन मरणाचे जैते वोन जावन तो उठला आनी आतां तो बापाच्या उजव्या बसला ताका सतमेल्या प्रती एकल्याक सर्गींच्या राजाक व्हरोंक आनी हांव कोणायकी पाटी नडसोना म्हणटा आसूं कोणायकी पूण मोगाच्या भावा भयणीनो ही एक वर्ती खरी पातयेन आमची जायचय कित्याक आमी जर तर जल्माल्या जेजू खातीर आमी मरता जाल्यार जेजू खातीर जियेता जाल्यार जेजू खातीरच आमी जल्माल्या जेजू मारिफातच जेजूची सोडवण आमकां मेळच्या खातीर आमी मरतना तितलें सोडवण आमची जावन उरोंक सर्गींच्या राजा सस्तां जीव सांगाता उरोंक आमी वेता तशें म्हणटाना आमकां सगळ्यांक सस्ताचें जिवीत जेजून जोड दिलां तें मेळचें आमी जियेल्ल्या वरवीं वांजेलाची उतरां बायपाट केल्ल्या वरवीं न्हय ती सांगिल्ल्या वरवीं न्हय फकत ती सांगची मात न्ही जियेल्ल्या वरवीं जेजून शिकयल्ली जिनी ती माया मोगाची जावन आसा माते वाजा वचपा 25 सांगिल्लें उतरां हांव भुकेल्लो तुमी म्हाका खावंक दिलें हांव पियेल्लो म्हाका पियोंक दिलें हांव ताणयल्लो म्हाका पियोंक दिलें हांव वस्तूर नातल्या वस्तूर दिल्या म्हाका न्हेसोन नातल्या वेळार हांव बंदयेंत आसलो पळोवंक आयल्यात अशें विविध रितींनी जेजू म्हणटा म्हाका तुमी केलें म्हळ्यार जेजू निरंतर ह्या संवसारांत कश्टतल्यांतय गरजेवंतांतय जिवंत आसा आजून आनी तसल्यांतय आमी जेजूक पळोवन कुमोग करून आमची जिणी भाग्यवन करून जेजू आमकां उलो दिता देखून जेजूक पातयेल्ली आमी बाचाव जाता सांगत आस जेजूचे कोण आसा प्रतिरुपां सगळीं मनशां कश्टोन आसची जावं पुरो ती आमच्या मोगाची जावं पुरो आमची रागाची
दुस्मान जावं कोणीय जावं पुरो सकाळां ते जेजू आसा त्या जेजू पळोवन आमी ताका मोग करूंक आमी ताच्या गरजां पावोवंक त्या वेळा आमकां जेजू निमाणे दिसा उडास काडटा मोगाच्या भावा भयणीनो आमी हेर एकल्यांनी आमच्या जिविताचे दीस मेजेजे किर्तनकार सांगता सोम्या म्हज्या जिविताचे आवकाचे दीस म्हाका मेजूंक शिकय आवकाचे दीस एकल्याक 100 आसूं बरो आनी एकल्याक 83 आनी एकल्याक 60 आनी एकल्याक 20 जावं की बरो 70 जावं की बरो आमी नेना आवकाचे दीस कितले देवान नम्यान दवरल्यात आमी नेना पूण ते मेजून आमी ते दीस आसता म्हणसरी आमी जेजूचेर ते पातयेनी दवरन आनी कश्टांतल्यांक दनसांतल्यांक समस्या आसल्यांक कुमक करन तांचे ते जेजूक पळोवंक आमी वावुरता जाल्यार खंडीत जावन आमी जीव सांगातात उरतले हांव न्हयस ह्या संवसारांत ससनाक आमचो बाबान ताचें जिवन ह्या संवसारांत अशें जिवंक तो प्रयत्न केला त्यात जेजू ताका सस्त्या जिवीत दितलो त्यात जेजू लागीं ताका आमी समर्पिया आनी ताणें गेली खंयची बात केल्या तो जेजू ताका भोगसून दी सस्त्या जिवीत ताका दिवन दी म्हणून त्यातूच जेजू लागीं आज आमी मागया पुनः जिवन जेजूच्या काळार पास्काच्या काळार तो बैसन गेला जेजूच्या पुनः जिवन संभ्रम सर्गी संभ्रमच्या वेळार होय थंय पावला तो संभ्रम करूंक देखून ताका तसो पुर्त्या मापान ते संभ्रम भाग्य म्हणजे भाग मेळोनी म्हणून हाचे पासून आमी मागया ताचे दुखेस पतीन आसा भुरगीं आसात आनी तशेंच ते भाव भयणी ताची आसात तांकां समेज तांकां तत्व जेजू बुजोवन दी तांच्या घरांत तो येवन दी आनी ताच्या घरांत तो खाली जालो जागो भरती कर तांकां थंय दूख सोसून बोर दिवन दी म्हणून आमी मागया उबी रावया मोगाच्या भावा भयणीनो आज आमी एका कुटुंबाशी हांगासर आयल्या आमच्या मरण पावल्ल्या भावा पासत तशेंच सर गरजे तातल्या पासत मागच्याक आमी हांगासर आतां आमची मागणी समर्पिया मोगला बापा पयस सभेच्या सर गवल्यांनी तिच्या सांद्यांक क्रिस्ताच्या मरणा आनी जिवनपणाचो अर्थ उगडप करूंक तांकां आदार दी म्हूण मागता हांव बापा आमचे मागणे आयक सरलेल्या आमच्या भावाक ससनाची शांती लाभय आनी तुज्या मुखामळाचो प्रकाश तांचेर फाकाय म्हूण मागता हांव आमच्या भावाच्या मरणाद्वारी दुखेस जाल्ल्या ताच्या कुटुंबांक तूं मोगान बुजय मरणा वरवीं ह्या कुटुंबान भोगचे हे वेतेपण तुज्या आजारपणान तूं भरती कर म्हूण मागता हांव यात्रीक पयणार आसच्या आमी सरलेल्या आमच्या भावाची बरी देख घेवन आमच्या मरणाच्या दिसाक आमी तयार रावंक आमकां फावो कर म्हूण मागता हांव उतार प्रायर पिडेन आनी आस्कतकायेन दीस सरच्या आमच्या मलगड्यांक तुज्या बोलान भर आनी ताच्या कुटुंबाच्या सांद्यान तावन तांकां फावो ती जतन मोग ससाय मेलाशे कर म्हूण मागता हांव आमची कसकी बसो विशेषतान सर गरजे दातल्या बसत मागया सगळ्यांच्या भोव मोगाळ बापा आमच्या भावाचो सत्म तुज्या हातान आमी समर्पिता ताणें केल्ली सगळीं पातकां बक्षी ताणें आसलेलें सस्तें जिवीत ताका दी ताजी पतीच्या वरी तशींच भुरगीं आसात तशेंच ते भाव भयणी तांकां समेस्तां बुजावण जा तांकां कितें जागो उणो पडला हाचे वरवीं तो जागो तुज्या पुता जेजू मुक्तान तो भरती कर आमी बरी जिवन एक दीस सर्गी ताचे सांगाता भोगचें बाग आमकां फावो कर या मागता ताच्या पुता क्रिस्त आमच्या सुम्या मारी फात सोम्या जीवन मुझे जीवाका दिले तुवे ओपून दिता सर्वच मुझे ह्या उण्या वयना सोवे घे तू सोम्या काळीज मुझे कांते बोले ते तुका खातर काचे सारखे तुझे मोगा तुझा तू ते घे सोम्या जीवन
जे म्हाका दिले तुवें ओपून दिता सर्वच म्हजें ह्या उरड्या वयना सोवें. म्हज्या भावा भयणीनो म्हज्यान तुमचें बलिदान सर्पविदार देवा बापा म्हणटा असलें जामून मागात. आपल्या मनात आमच्या आरोग्या परिस्थितीच्या सर्वेस्पर मानून घे. दयाळ बापा आमची देणी घे आनी तुजी काकूळ आमकां लाभय. ह्या पुताच्या परीन मोगाच्या संस्कारांत वांटो घेवंक तूं आमकां फावो करताय. तशेंच जोसेफ आमच्या भावाक ताच्या वैभवांत वांटो घेवंक फावो कर. उपकार आमी मागता ह्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमीन ते सर्वेस्परांक उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. वर्षामी करून फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर्वधर आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व ते जेजू क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. सगळीं आमी मरण जावच्या जेजू आपूण एकलो मरोंक कबूल जालो. तुजेच खातीर ससनाक आमी समेस्त जियेवच्या ताणें एकल्यान आपलो जीव दिलो. देखून देवदूतांच्या दळबारां सांगाती संतोषान आमी तुजी स्तुती गायता. Ovit, ovit, darbaraso serves porto, सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान. सर्गी तुका जय जय. सर्वेस्पराचे नावी येता ताका जय. सर्गी तुका जय जय. सर्गी तुका जय जय. बापा खरोच तूं पवित्र. तूं सगळ्या पवित्रपणाची जर ह्या पवित्रात्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची उडो आनी रगात. आपले कुशेन कश्ट मना सोंसून वयच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका आदीन वाचून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें वो तुमी समेस घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमच्या पासत समर्पणची. तेच परी जेवण जाता आसतना कास घेतली. तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी समेज घेयात आनी आमतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणी कराराचें हें रगत पथकांच्या बॉक्सांनी मेळच्या तुमचे पासून आनी समेस्त मनशां पासून तें वारावतलें. हें म्हज्या उडासाक करात. बाबा तसो गुड परगटुया. जेजू मेलो, जेजू जीवन जाला. जेजू नव्यान येतलो. जेजू मेलो, जेजू जीवन जाला. जेजू नव्यान येतलो. बापा जेजूच्या मरणासान पुन्हा जिवन परसान भक्तीपणे उडास करता आनी हो जिविताचो उंडाण सोडून ही खास तुका समर्पिता. ती मुखार येवंक आनी सेवा करूं आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कुडान रागा सोतेल्या आमकां समेजता. पवित्रत्म्यावर एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सरेस्पराक केपितिमेचे विस्तारले तुजे पवित्र सभेचो उडास कर
आणि पिठर पावलं आमची गोळी बाप्पा आणि सगळ्या सखी वर्गा बराबर तिका प्रीती मगांत वाडे सरेश प्रभू साखरा सुजायचे काकोळत कर ताका ह्या संवसाराला लायचे दिसा तुवें आपोवन मेलो तुजो पवित्र नांवार जेजू बराबर तो मेलो तुजो ताचे बराबर तो पुनः जिवंत जाव पुनः जिवंत पळोवन बरोच तो मेल्या ते आमच्या भावा भयणीची काकोळत कर तांकां आमचे इश्ट कितें मेल्ल्या समेस्तांक तुवें पसजळीत मुखामळ पळोवन फावो कर आमा समेस्तांची दाय कर म्हणून मागता आमकां मरे देवाच्या माये सांगाती तिचो पती भाग्यवन सुजे भाग्यवन धर्मता आनी सर्वकाळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सस्तांच्या सुखान आमकां वांटो दी ताणें सांगता तुजी महिमा गांवांक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्याच जेजू वरवीं त्या जीव सांगता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सपदवेदार बापा सर्वांदार आनी भाई भाव तुका ससनाच्या ससना आमच्या सुरंदरा जेजू क्रिस्ताची आज्ञा मनान धरून जेजून आमकां केल्या मागणी आमी आतां सांगाता म्हणून म्हणया आमच्या बापा सतीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज्य संपता येवं, तुझी कृती सदांच जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो त्रास संवसारांनी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक क्षमिता तशें आमी पातळां मोज आनी आमकां हाडले पडोवंक नाका पूण वायटांतले आमकां निवार. सरीसपरा सर वायटांतली विघ्नांतली अनवरांतली स दुखांतली पिडेजिल्ली बेजारांतली आपायांतली आमकां तो निवार दयाकरी आमच्या जिवितांत बळ भलायकी संवस्काय तूं आमकां दी सगळींचें बाग आनी आमच्या सुरंदरा जेजू क्रिस्ताचें येणें भरोशेन तेतल्यांक आमकां देवदा काकुळती सर पातकांनी सुटय आनी सर वाकानांतली वाटाय तुवें जेजू क्रिस्ता तुवें धर्म तांबडी तुमकां शांती दवरता म्हयी शांती तुमकां दिता आमच्या पथकांचेर न्ही पूण त्या पवित्र सभेच्या वार्ताचेर दिश्ट घाल आनी कुशळ मन तिका शांती दी आनी एकपणान सांबाळ जो जी येता राजवड चलयताय ससनाच्या ससनाक सोम्याची शांती सदांकाल तुमचे सवय आसो एकामेका शांती दिया. देवाचे शेल्ये तू संसाराचे पाप करताय आमची काकूट कर. देवाचे शेल्ये तू संसाराचे पाप करताय आमची काकूट कर. देवाचे शेल्ये तू संसाराचे पाप करताय आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचें पाप करता ती शेळयेच्या जेवणा पयलीं आमी सुभागी सुमया तुमचे भितरचे म्हाका पावना पूण तुज्या उपरांतच म्हाका भलायकी मेळटली. Somia berboso, tu somia berdraso, rakshatu berdimso, Yesusa zaidimso. कसले संकराचा वारे वादळ पोती उठल्या
भद्रासो रक्षक तू दैदिवसो जिणी येसुसा दैदिवसो एक सुरतो पयना हांव असल्यारी कांटे कुंटे गेले मेळ्यारी दिशकाल सोनाके दीस तुझे वयली वार्ताबा थंय वळपाची तूं सोम्या बरवसो तूं सोम्या भद्रासो रक्षक तू दैदिवसो जिणी येसुसा दैदिवसो. प्रार्थया भाऊ बऱ्या बापा जेजूच्या मरणापूर्वी जीवन संस्कार जोसेफ आमच्या भावा पासून आम्ही आतां भक्तीन संभ्रमला ताचे वरी तुजो सासणीक उजवाड आनी शांती भोगोवंक ताका पावय म्हूण आमी मागता ह्या पुता जेजूचे नांवी मेल्ले गुडी मातये लावचो कायदो भावार्थ्यांच्या साली प्रमाणे पाळतना धन्या देवाक विश्वासान प्रार्थुया या आमच्या भावाची आमी मातये लायता ती विनाशी कोड सरीसपर भक्तांच्या वर्गां पुरो जिवंतपणां अविनाशी करूं आनी तसो आत्मभाग्यवंत्या जम्यान मेळो अशें मरणाच्या जळांतलो आनी पातकांच्या आकाशांतलो सुटोवन तूं बापा लागीं राजी जावन बऱ्या गवळ्याच्या खांदार सासणीक रायाच्या परिवारान निरंतर वैभव आनी भाग्यवंत सांगात ताका फावो जावं बसया भगिनीनो आमच्या भावाच्या आत्म्याक आपल्याचो उडास काण मीस येवच्या शुक्रारा सकाळीं 8 वरार आसा येवच्या शुक्रारा सकाळीं 8 वरार उडास आसून दी तशेंच आमच्या भावाक आतां आमच्या नांवी श्रद्धांजली समर्पण घेता सुजाता आमची इगेच्या नांवी ताका आमी श्रद्धांजली पेटयता आनी ताच्या पत्नीक आनी हांगा भुरग्यांक आमी पुजयता. जो कोण म्हाका सतमुंता तो मरत जाल्यार जियेतलो ही बावर्ताची उतरां आमकां बरवसो दिता. संवसारी यात्रिका पयणा उपरांत आमकां ससनाचो विशय मेळटलो म्हूण खात्री दिता. देखून सोम्याचेर बरोवस्तांव तर ताचे संगी ससनाक जियेतले हांव. देवादीन जोसेफ डिसोजाची कूड गौरवान मातयेक पावोवच्या अंतीम पयणार आमी आसाव. ह्या संदर्भार हांगासर जमलेल्या आमच्या समेस्ताच्या तर्फेन हांव हांगासर उबी आसा. देवादीन जोसेफ हो देवादीन मार्टीन डिसोजा आनी देवादीन आंजेला डिसोजा
हांच्या 8 जाणां भुरग्यांपैकी तिसरो जावन आसा. भाव जोसेफ 12 तारखेर 1942 जल्मल्लो आनी मेच्या 10 तारखेर 1980 सेवरीन डिसोजा संगी लग्न जाल्लें. हांकां 13 जाणां भुरगीं प्रविता, रेखा आनी मेल्वीन. कुटुंबाची जबाबदारी बरी करून ताणें पाडल्या. 7 वर्सां कृशीक जावन वावुरलो, तशेंच घरच्या कृशी कामान तो संतोशान पावलो. कृशी कामान ताची कितली उमेद आसा म्हूण ताच्या घरा लागसर आसची मल्लिगे कृशीस आमकां साक्स. ताची भलायकी भोव बरी आसली. देवबिरान ताचें तें आसली. विशेश जावन सेस सांबारा, वाड्या घरां आनी कुटुंबा सांगता इश्टागतेचो संबंद दवरतलो. इतलो बरो आशिल्लो आमचो भाव सुमार 2 म्हयन्यां पयलें अचानक पिडेक वळख जाल्लो आनी सुमार 1 म्हयनो चडच अस्पत्रेन चिकित्सा घेतल्यार ताची भलायकी बिगडली आनी एका हप्त्या पयलें ताका घरा आपोवन हाडलो. वर्ती जतन ताच्या कुटुंबांनी घेतली तरी आयच्या सकाळी 7:30 वरार ताचो आत्मो देवाक समर्पिल्लो. ताची भलायकी बरी नातल्या वेळार पत्नीन आनी भुरग्यांनी बरी सेवा दिल्या, मोग आनी संगात दिला अशें समाधानान सासणी जिविताक तो गेला म्हूण बरवसो करियेत. हें पुराक कितेंच ना. भलायकीवंत आसलो आमचो भाव आमचे मदें ना म्हूण सांगूंक बेजार जाता, पूण देवाच्या घरा तो गेला म्हणलें आमकां जिवीत जिवंक बरवसो दिता. आमचो भाव अमर जिविताक गेला, अंत नतल्या गांवाक गेला. देव ताका ससनाचो विशय दिवन दी म्हूण मागया. ताच्या संवसारी जिवितान केल्ली कितेंय उणें पोन आसा जाल्यार देव ताका भोगसूं दी. विशेश जावन पत्नीक आनी भुरग्यांक आनी कुटुंबदारांक बुजोवन पटयता. तांचे दूख सरस्पर देव पुसून काडून दी आनी कुटुंबांत खाली जागो सोमी जेजू भरती करून दी म्हूण मागता. मगळा भावा जोसेफ तुका आदेवस. आतां सोमेस्त म्हणया ससनाचो विशय दी ताका येसुमिया आनी निरंतर प्रकाश ताचेर फांगो दी, समाधानान विशय घेवन दी. आमेन. आयचे ही मरणाची रीत चलोवन व्हरूंक सर रितीन आदार दिल्ल्या आनी पवित्र मिसाचें बलिदान भेटयल्या फिरगज विगार मानादीक बाप बाजिलवास तुमकां कुटुंबा तर्फेन देव बरें करूं म्हणटा. मरणाची रीत चलोवन व्हरूंक आदार दिल्ल्या गुरकराक प्रतिनिधीक देव बरें करूं. मरणा वेळार कुटुंबांत सांगा दिल्ल्या कुटुंबदारांक, शेजाऱ्यांक तशेंच कुटुंबाची भेट करून बुजवण दिल्ल्या वाड्या घरांक, सैऱ्यांक, इश्टमंत्रांक आनी हांगासर येवन ह्या मिसाच्या बलिदानान वांटेली जावन ससनाचो विशय मागल्या तुमकां समेस्तांक दुखेस्त कुटुंबा तर्फेन देव बरें करूं. तशेंच लाईव्ह प्रसार केल्ल्या डेल्सन मिडिया हांकां देव बरें करूं म्हणटा. देव बरें करून समेस्तांक. देवाच्या भाग्यवंतांनो, ताच्या घरात येया. सर्वेस्वराच्या दूतांनो, ताका मेळोंक येया. अज्ञाताच्या स्वागत दिवन परमेश्वर
काकुळकीन मानून घे तुझ्या साकडा सगळी दारां उघड आणि आम्ही या संसारात आजवर असा की भाव तेज्या उतरांनी एकामेकाक बुजवण दिशीक असे क्रिस्ता सवय पावोन तुझ्या संगाता आणि आमच्या भावा बराबर आम्ही सगळी सदांकाळ जियो क्रिस्ता आमच्या समिया वरवीं
तुया सुमी जेजू क्रिस्ता 3 दिसपणा विषय घेऊन तुझे विश्वास दवरतले कोण तुझे पवित्र केलंय असे जरी कुठे निकळून ते उपकारतात तरी पुन्हा जीवन बरोबर वाढयतात ही आमची प्रार्थना मानून घे या पणान तुझ्या साखरा जोसेफाक शांत विषय मेळो तूच आमचे पुन्हा जीवनपणाने जिवीत देखून ताका पुन्हा जीवन करतस या मुखामाच्या उजवाडान ससनी प्रकाश बघून ताका पावय तुझी येता आज वर्ष येताय सस्ताच्या ससनाक आमच्या भावाक जर की या जिवितांत लाभण्याचं शी देवान आपयन वयलो देखून मातयेची केल्ली ताजी कूड आमी मातये लायता पूण मेल्ल्यान प्रथम जिवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडीसारखे विनाशी करतलो देखून आमच्या भावाक सुम्याचे दिन करया सुमी आपले शांतीन ताका वेंगू आनी मान दिसा ताजी कूड पुनः जिवन करूं आमच्या भावा पासून आमच्या सुम्याचे क्रिस्त लागे आमी प्रार्थया ताणें म्हणलें हांव पुनः जिवनपणान जिवीत म्हाका सतमंत मराठ जाल्यार जी येतलो आनी म्हजे ते जी आनी म्हाका सतमंता तो ससना मरसोना लाजराच्या पणार तूं रडलोय सुमी आमची दुकां पुसून काड मेल्ल्या जिवांत केली आमच्या भावाक जोसेफा सासणी जिवीत दी आपल्या पाप रडलेल्या स्वराक तुवें सर्ग बसायलोय आमच्या भावाक तुज्या राजांत घे आमच्या भावा पवित्र स्थानावर नितळ केल्लोय आनी पवित्र तेलान ताचे मोर मारली ते भाग्यवंत जम्यान ताका एकठांय आमच्या भावाक तुज्या कुडी रक्त्या पवित्र जेवणान पोसलोय ताका तुझ्या सगळींच्या जेवणाक बसय आमच्या भावाच्या मरणावर आमी दुखेस्त जाल्या भाव ते बुजवून येवन सस्ती जिवीत बरोवशान आमकां धैर्य दी आमच्या बापा प्रार्थया सरीस पराम तुझ्या लागी मागता तुझ्या मेल्ल्या साखराची कापड तुका आपल्या करण्याची शिक्षा ताका दिय नाका कित्याक तुजी खुशी पाडून ताका मोन आसलें खऱ्या भावार्थ हांगा ताका भावार्थ्यान एकवटायलो तेच पर्यंत तुजे कापडी सगळी देवताच्या वरान ताका स्वागत मेळो क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं तेव्हा तो भक्ती बरी मागण्या खाण दिताय आज भक्ती निकेबिल्ले ह्या तुझ्या साखरा जोसेफाक दिसलेल्या सांगाता सगळी सुखान वांटोला पळय क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं ससना विशय सुरेश परा ताका लाभय जाऊ ना ए जाऊ ना आम्ही आत्म्याताच्या